सबो संगवारी मन ला जय जोहार, नमस्कार। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल और मैं अभी पहुंच चुके हूं ग्राम थनौद में। मूर्तिकार, मूर्तिकला के ये गढ़ हरे, आप मन तो जानत हो संगवारी हो, जो कि दुर्ग जिला में पड़थे, दुर्ग जिला छत्तीसगढ़ में। और अभी मैं पहुंचे हुए हूं राजेश चक्रधारी मूर्तिकार भैया के पास में और यहाँ दुर्गा माता के मूर्ति बनाए के काम जोर शोर से चलत हे। अब काबर कि नवरात्रि ज़्यादा दिन नहीं है, तो पूरा अब तेजी से चलत हे काम। और इखर यहाँ के जो है मूर्ति मन में कलर होए के काम चालू हो चुके हैं। तो अभी काम कतना तक होए हे, कहाँ तक पहुँचे हुए हे और कतना कन ए बार जो है मूर्ति बनात हे, ये दरी इखर मन के पास कतेक ऑर्डर आए हे, कहाँ कहाँ जाथे, सब चीज़ ला जानबो। तो बिल्कुल आप मन बने रहू हमर ये वीडियो में। और आप मन देख सकत हो ये माता जी जो है आप मन ला दिखाई देत होही, लगभग एमे पूरा काम हो चुके हे, इसे मोला लगत हे। और कितना सुंदर ये मूर्ति ला तैयार करे हे मूर्तिकार भैया मन ह, मेहंदी भी लगे हुए हे हाथ में और बब्बर शेर ला भी जो है देख सकत हो आप मन ह। तो ये झूलत हुए कुछ ऐसे टाइप के जो है दिखाए गए हे, आप मन देख सकत हो। तो हमर बीच में मूर्तिकार भैया राजेश चक्रधारी हवे, ओकरो से बातचीत कर लेथन और पूरा बताही यहाँ के जो है मूर्ति मन के बारे में। भैया, सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय माता दी। जय माता दी, जय छत्तीसगढ़। कैसे हो भैया? और सब बढ़िया भैया, सब बढ़िया, सब अच्छा है। चलत हे? सब अच्छा है बे। और ये बार तो थोड़ा सा माता रानी जल्दी आवत है वो, हाँ, है ना? पिछले साल के हिसाब से देखा जाए तो ये साल का जल्दी है। जल्दी है बे माता रानी, हाँ। तो ये माता जी है भैया, कहाँ जाही अभी जो माता जी ला हमन देखेन तेन है और कतेक फीट के है? ये माता अपन झूला झूलत हे माता है। ये माता करीब 8 फीट के माता हरे है। हाँ, हाँ। और ये जाही अपन कांकेर जात माता है। कांकेर जावत हे? कांकेर जात माता है। बाप रे, कांकेर से भी आए है ऑर्डर मतलब? हाँ। तो ये में जो है पूरा काम लगभग हो चुके हैं कि वो बचे हुए हैं भैया? नहीं, ये में काम है, बाल वाल है, मतलब 75% काम हो गए बे, 25% अउ काम बचे हैं एमे। जी भैया, हमन देखथन थनौद में जतना भी जैसे मूर्तिकार है, आप मन के यहाँ जो है काम आगू रहिथे, का के सेती एकदम आगू रहिथे सबले? हमर मन के विचार ये रहथे कि जैसे ग्राहक मन ना एक साल पहले हमन ला ऑर्डर देथे, हाँ। तो एक साल ऑर्डर दे से पहले हमन ला, भाई, हम मन के फर्ज बनथे कि वो मूर्ति ला टाइम में देना, जल्दी देन। ऐसे नहीं ग्राहक आवत हे, फिर ओकर सामने हम काम करत हन, वो अच्छा नहीं, मजा नहीं आए वहाँ। तो ये पाए के ना हमर मन के काम ऐसे रहथे कि भाई, ग्राहक हमन मत बोले, ग्राहक ला हम बोल सकत हन, "भैया, तुम्हारा मूर्ति ले जाओ," नहीं के। अच्छा। ऐसे हमर मन के सोच होथे कि कभी भाई वो भी ऑर्डर दे ना, एक साल पहले ऑर्डर दे के मतलब का होथे कि ओला मूर्ति टाइम में मिलना चाहिए। जी, जी। ऐसे नहीं कि अब एक साल पहले ऑर्डर दे, अभी मूर्ति अभी पेरा बांधत हे, वो आत हे, चिल्लावत हे, लड़ाई झगड़ा होत हे, वो काम नहीं करना है हमला। जी, बिल्कुल। तो ये माता जी के बारे में बताओ भैया, ये भी लगभग मोला तैयार हो गए, इसे लगत हे। ये कहाँ जाही, कतेक फीट के है, का रूप में है? ये माता जी के पीछे में जो वो सांप है, अजगर, वो हेबे और दुर्गा माता के रूप में हेबे है। और ये माता अपन जात हे राजनांदगांव में, कन्हारपुरी में। कन्हारपुरी। के फीट के है भैया? ये 8 फीट के है। 8 फीट के। तो एमे काम कतेकन बचे है? ये में भी बस, मतलब, काम मन ना 75% हो गए, काम मन ना बस बाल वाल पेन लगाना है और बाकी सिंगार ला करना है, 25% काम बचे है एमे। जी, जी। रथ में बैठे इसे कुछ प्रतीत होवत हे, एला बताओ कौन से थीम में, कहाँ जाही? हाँ, ये मूर्ति है रथ में बैठे है और हमारे शेर जी है बस झिकत हे माता जी, मतलब रथ में रथ झिकत हुआ। और ये अपन दुर्ग में जाही, पाँच बिल्डिंग में है। पाँच बिल्डिंग? हाँ, पाँच। के फीट के है भैया? ये 9 फीट के है। 9 फीट के है। वो तरफ हमन देखत हन, वो बड़े माता जी के मूर्ति है। हाँ, वो राक्षस वाले माता जी, वो जाही अपन चौकी बांधा। चौकी बांधा। हाँ। के फीट के है भैया? वो 10 फीट के मूर्ति है। 10 फीट के है। जी, जी। और ओखर जस्ट साइड में हमन देखत हन माता जी, और ये जो नंदी बैला में बैठे इसे टाइप के प्रतीत होवत हे। हाँ, वो माता जी मन ऐसे हेबे कि वो नौ रूप के माता रे वो हा। अच्छा। हाँ, हमर वो माँ भिलाई में जाही, हमर विधायक जी है रिकेश सेन के, ओकर पास जाही है। ये हा रायपुर के माता जी हरे वो हा। जी, जी। और पीछे में कृष्ण जी के बैकग्राउंड है वो में। जी। ये हा पाछे में घर अघोरी बाबा हेबे और माता रानी हा शिवलिंग में पानी डालत हेबे। और ये जाही कोरबा जाही माता रानी है यहाँ। कोरबा जाही। जी, तो देख सकत हो आप मन हा, भैया बतात हे यहाँ जो मूर्ति बने हे वो कहाँ जाही, कतेक काम होए, के फीट के। और ये तरफ हमन देखत हन भैया एकदम विशाल मूर्ति और शेर तो एकदम बड़े बना हो आप मन हा, जैसे माता जी के मूर्ति है बहुत बड़े, वैसने शेर भी हवे। तो ये माता जी कहाँ जाही, के फीट के है? ये मूर्ति हेबे 12 फीट के मूर्ति हरे है और ये मूर्ति हमर रायपुर मांडर में जाही है। और अभी ये बहुत से काम बचे है अभी एमे। जी, तो शेर कतेक फीट के होही भैया एमे? शेर एमे 5 फीट के शेर हेबे है। अच्छा। और जी, जी। तो एमे जैसे हमन देखत हन भैया, ये जो जगह में अभी अपन ह काम करत हो, तो ये यहाँ कतेकन हवे मूर्ति? ये वाले मोर गोदाम में करीब 50 मूर्ति हेबे यहाँ। और सब्बो ह पूरा कंप्लीट हो गए, मतलब पेंटिंग काम हो गए हवे। बस माता श्रृंगार करना हवे। जी, और टाइम भी नहीं बचे, टाइम हमारे पास 10-11 दिन टाइम बचे हवे। अब तो रात और दिन करके पूरा श्रृंगार करके पूरा देना है माता रानी ला। और टाइम में देना सब आदमी ला। जी, जी। तो कुल कतेकन ऑर्डर आए होही भैया आप मन के पास ए दरी? मोर पास ए बार 80 माता जी के ऑर्डर आए हे मोर पास। अरे बाप रे, 80? 80 माता जी की। ओकर बाद ना, ऐसे तो नौ दुर्गा है, दो सेट में, तो कम से कम लगभग मोर करना 120 माता है, पूरा कंप्लीट सब मिला के पूरा। कई झन मिल के बनात हो? अब 80 मूर्ति ले जैसे कि मैं बताओं ना, जैसे दीपावली मानथन ना, तो फिर काम ला स्टार्ट कर देथन और धीरे धीरे लगे रहथन। जी। जेमे हमन हा, मैं 12 महीना, 12 महीना आठ लड़का लेके काम करते रहथों मैं हा। और वही में गणेश बनाना है, वही में दुर्गा बनाना है, वे ऐसे चलते रहथे काम अपन। ये माता जी के बारे में बताओ भैया, कहाँ जाथे? ये भी लगभग कंप्लीट हो गए, ऐसे लगाथे। ये माता अपन जाथे धमधा, जाथे साजा धमधा। और शिव जी के हाथ में बैठे माता रानी है और लगभग वही 75% में भी तैयार हो गए हवे। बाकी 25% अभी काम बाकी है एमे। जी, जी। तो पिछले बार के हिसाब से देखा जाए तो ये बार ऑर्डर ज़्यादा है कि कम है कि वइसने है? ए बार तो सबसे ज़्यादा ऑर्डर है मोर पास ही माता रानी के। नहीं तो फिर 60-65 ही मूर्ति बनाओं मैं हा। जी, जी। ए बार 80 माता जी के ऑर्डर हवे। 80 माता जी के ऑर्डर हवे। ओ तरफ हमन देखथन श्रृंगार के भी जो है काम चलत हे। हाँ, बस पेंटिंग तो सब्बो कंप्लीट हो गए हवे। बस श्रृंगार के ही काम चलत हे अभी एमे। और श्रृंगार करना है, और क्या श्रृंगार है, बहुत टाइम लेथे माता रानी ला। तो बाल लगाओ, खिनवा लगाओ, एक एक माता जी ला श्रृंगार करथे ना, तो 4 घंटा, 3 घंटा समय ले लेथे। जी, जी। तो हाँ। ये पाय के ना श्रृंगार के काम ला थोड़ा सा हमन ना पेंटिंग करना चालू कर देथन। जी, जी। अभी बाकी जगह तो मैं देखथों कि मिट्टी काम चलत हे भैया। मिट्टी काम चलत। बाकी ऐसे नहीं करना चाहिए भाई, और टाइम से मूर्ति देना चाहिए। और काहे, इससे काम हरे कि मौसम खराब हो गए, जी। पानी वानी गिरत हे, तो बहुत बड़े रिस्क रहथे है। रिस्क रहथे, हाँ। काबर कि हमर भरोसा में पंडाल बनाथे वहाँ, है ना, तो ओमन ला भी ये रहथे कि मोला टाइम में मूर्ति मिल जाथे। ऐसे के तो जी। तो भैया, ये बार सबसे ज़्यादा हाइट के जैसे बात करबो तो कतेक फीट के होही आप मन के यहाँ? मोर पास सबसे ज़्यादा हाइट के हवे, 14 फीट के हवे सबसे ज़्यादा हाइट के माता रानी। हाँ। और वो ह जाही हमार साजा में जाही और धमधा में वहाँ। और एक ठी जाही चौकी बांधा। वो के फीट के है? 14 फीट के माता रानी वहाँ। अच्छा जी। तो ये बार जो है, मतलब जैसे बात करें तो कौन से तारीख से आप मन के यहाँ के जो है मूर्ति जाए के शुरू हो जाही? मोर जाए के चालू हो जाही, 14 तारीख के जाए के चालू हो जाही माता रानी। और जो माता रानी ह जात ना तो महाराष्ट्र जाही वो ह। अच्छा। हाँ, और छत्तीसगढ़ से बाहर मोर कर कम से कम 10 माता जी हवे। अच्छा। जेमे 14 तारीख के जाए के स्टार्ट हो जाही ना, तो फिर वो लगातार जाए के चालू हो जाही। और जो साजा धमधा का नौ माता हवे वहाँ, वो जाही, वो भी 14 या 15 तारीख के, मतलब 14 तारीख के स्टार्ट हो जाए, चालू हो गए ना, तो बंद होबे नहीं करे मोर पास। अच्छा। 14 तारीख से जो चालू हो जाही, वो ह 22 तारीख तक से मतलब जाही। चलते रही, चलते रही वो ह। जी। कोई 14 तारीख के जावत हे, हाँ। कोई 15 तारीख के, कोई 16 तारीख के, ऐसे मूर्ति मन सब जावत हे बोल। जावत हे। हाँ। त आखिरी जैसे हमन बात करो, 22 तारीख से जैसे प्रारंभ हे नवरात्रि ह, तो 22 तारीख के घलो के मूर्ति मन ह जात होही कि 21 के पूरा कंप्लीट हो जाथे? हाँ, 22 तारीख के बस मोर कर एक दो मूर्ति बचथे मोर कर, जो दुर्ग के रथे मूर्ति ह। अच्छा। बाकी ये बार तो मोला लागत कि 19 या 20 तारीख के मोर गोदाम पूरा खाली हो जाही। जी, हाँ। चलो बढ़िया है भैया। सब्बो माता रानी अपन अपन जगह में चल दिही और माता रानी मन चल दिही और गणेश उत्सव भी अब हो गए, अभी नवरात्रि जैसे आथे और नवरात्रि आके चल दिही, सब मूर्ति चल दिही, तब कैसे लगथे आप मन ला? हाँ, अभी का है ना, माता रानी मन ला तो कम से कम हम ये मोर घर में मैं बनाओं अभी ना, तो 7 महीना हो गया मोर पास। जी, जी। तो 7 महीना बनाओं तो भाई जानथस ना कि लइका मन ला रखथन ना, तो वैसे मतलब एकदम सजा के रखे लगथे मोला कि घर में कोई पानी मत पड़े, धूल मत पड़े, बस जैसे लइका मन ला सजा के रखथन। ओकर बाद फिर जब जाए के दिन होथे ना माता रानी के ना, तो पैसा तो मिलथे, बाकी बड़ दुख होथे हमन ला कि अतना दिन बनान, ओकर बाद हमर संग ला छोड़ के चलिस माता ऐसे के। बाकी वो भी थोड़ा से कमी पूरा करे बर हमन ना स्टैंड में चल लेथन हमन हा, जहाँ माता रानी बैठे थे ना, वहाँ देखे बर हमर मूर्ति ला, तो मोला लगथे कि थोड़ा से लगथे यानी कि हम माता रानी के सामने में आ गए हन, तो थोड़ा से महसूस कम हो जाथे। जी, जी। तो ये 2-4 महीना खाली रहिथो कि नहीं भैया, कि फिर चालू कर देथो काम? नहीं, अभी जैसे नवरात्रि जाही, नवरात्रि के बाद फिर अब अभी आजकल तो लक्ष्मी माता के चालू हो गे, तो लक्ष्मी माता भी बनाथन हमन ह। करीब वही लक्ष्मी माता में 10-11 ठी बनाथों मैं ह। ओखर बाद फिर एक महीना फिर आराम करथन, फिर से माता रानी बनाए के स्टार्ट चालू कर देथन। अगले साल के? अगले साल के ऑर्डर आ जाथे ना, जैसे कि माता रानी ल दी हो लेके मूर्ति ना, तो फिर आने वाले साल में भी आए, हमर मन मूर्ति बनाबे, ये वाले मूर्ति बनाबे, तो कम से कम ऐसे करके ना ओकर 40 ठी ऑर्डर हो जाथे माता रानी उठे के बाद। तो वही मन ला मैं तैयार करथों मैं ह। तभी मैं इतना सारा मूर्ति थनौद में ना सबसे ज़्यादा मूर्ति मोरे पास रथे। जी, बिल्कुल भैया। और सबसे पहले तैयार मैं ही करथों। काबर बताओं ना मैं कि मोला ग्राहक एक साल पहले ऑर्डर दे तो ओला एक साल पहले ओला काम करके देना भी हे ओला, तब तो मोकर ग्राहक हेबे। आज बाबूजी बनाथे मूर्ति, मोर बाबूजी के नाम हे प्रेमलाल चक्रधारी, वो भी आज भी बनाथे, आज हेबे ओहा। जी। ओखर ग्राहक ह 30 साल, 25 साल के ग्राहक मन आज भी बंधे हुए हेबे। बस कारण यही है कि ओला समय से मूर्ति मिल जाथे और समय से सब चीज़ मिल जाथे ओला। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन ला हमर संग गोठ बात करे हो, आपके यहाँ के मूर्ति मन ला दिखाओ, ते खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हैप्पी नवरात्रि अउ आप सबो संगवारी मन ला एडवांस में, आपो मन बोल दो भैया। हैप्पी नवरात्रि और सबो झन ला अच्छा अच्छा से मनाओ नवरात्रि। और एक चीज़ है बोलत हँव मैं, हाँ, जी। जैसे कि अभी देखे हों अभी गणेश जी और माता रानी, गणेश जी में ज़्यादा देखे हों मैं, थोड़ा सा क्यूट टाइप बनाए चालू कर दे हे ओला। एआई वाला। हाँ, एआई वाले। तो वैसन मूर्ति बनाया, मतलब अगर मूर्तिकार बनाही तभी वो स्टेट में जाही वो। भाई आवत हे, साफ मना कर दो, भैया हमला ऐसा मूर्ति नहीं बनाना है बे। भाई यहाँ से मूर्ति नहीं जाही तो फिर स्टेट में कहाँ बैठही वो? जी, जी। तो सबसे पहली तो गलती हम ही मन करथन, एक पैसा के लालच में ना आके ना हमन कुछ भी मूर्ति बना देथन। तो वो काम नहीं करना है। कलाकार भाई मन ला बतात हँव मैं कि भाई अच्छा मूर्ति बनाओ ना, अच्छा मूर्ति बनाओ, ओमे नाम कमाओ। शरीर पतला, मुंडी बड़े, ऐसा मूर्ति मत बनाओ। एमे का है ना, हमारे धार्मिक में थोड़ा से खराब संदेश जाथे। जी। और हमारे भगवान के ऊपर हाँसे चालू कर देथे आदमी मन ह। हमारे भगवान के ऊपर हंसवाए के हमला वो नहीं करना है, है नहीं? तो अच्छा मूर्ति बनाओ और सब चीज़ फिटिंग में रहे। जी, जी, बिल्कुल भैया, तो आगे से बिल्कुल ध्यान रखो भैया, आप मन मूर्ति बनात हो तो भैया के जो है ये कहना है। तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हन, कैसे लगिस ये वीडियो जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा वीडियो के संग में, देखत रहो मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।